स्टार्टेड। आज तलकेर वात तलक्या केते हुए, जो मनक छी गुलबर्गा, गुलबर्गा का कलबुर्गी में केता, अब काई बार जो आपण गोरमाटी वाळ भी से भरत कोटपरी भरत का बार, जो विश्व हिंदू परिषद का बार जो बनायच, जो VHP, खर खुशी वात छ। पहिला का बार आपण जो बंजारा समाज वाळ लोक भळे ते, वंदुन ओळख पछान दूचू, लारती का बार वंदुन काय काय। भ्या नमस्कार, तमार नाम काय? सौरभ। सौरभ, दसे गांव भ्या, हाँ? तमार नाम भ्या? बसरेड्डी नायक। भ्या, तमार नाम? श्रीधर चव्हाण। तमार नाम भ्या? राकेश चव्हाण। भ्या, तमार नाम? कृष्णा नायक। तमार नाम भ्या? सतीश आर चव्हाण। भ्या, तमार नाम? किशन बुधवानी। भ्या, तमार नाम? मार नाम सागर राठोड, हिंदू बजरंग दल कलबुर्गी नगरेरो म बजरंग दल president. Thank you. भ्या, तमार नाम? जय सेवालाल, मार नाम गिरिराज नायक। तमार नाम भ्या? विठ्ठल। विठ्ठल राठोड काय चव्हाण? छेत्री। हाँ, तमार नाम भ्या? डॉक्टर आयुर्वेद चिंचनसूर। भ्या, तमार नाम? शरण बसप्पा। हाँ। तमार नाम को? मार नाम विनोद जाधव। हाँ, भ्या, तमार नाम को? मिथुन चव्हाण। भ्या, तमार नाम को? भ्या, तमार नाम? प्रकाश आडे। तमार नाम? सतीश राठोड। तमार नाम? उमेश पवार। कट कर। पहिला का बार फर्स्ट हाफ सीधे दिवाली कराचा, सीधे का बार कम से कम 27 हजार, 30 हजार लोक देखले छो ना। हाँ? हाँ। जो श्रीधर भाई, आज जो का बार, जो VHP ती एक फंक्शन हुई, ओर में तम समाजन एक काय संदेश दोचो? समस्त मार भारत देशेर गोरून श्रीधर चव्हाणेर जय सेवालाल केतो हुओ। आज काई एक दसरा हब्बार एक प्रयुक्त जो आपण गोरमाटी समाजे माक, हिंदू धर्मे माक, कि आपण एक खुदेर एक संस्कृती परंपरा कजो जो कोण एक आपण बाप दादा ती चलाते चालते आमेलेचा। ऊज एक संस्कृती आज विश्व हिंदू परिषदेर कर्नाटका मा सा गुलबर्गा जिल्ला मा आपण गोरभाई समाजेरो जो गोरमाटी समाजेर एक नेतृत्व मा सागर राठोड भियार एक नेतृत्व मा अंदुर से संघट परिवारेर नेतृत्व मा जो कोण आज आयुध पूजा रोटरी क्लब मा आयोजना किदेचा। पहली बात तो अंदोन तहे दिल से अंदोन धन्यवाद देन मा पसंद करूचू। जो सारी भारत देश मा अतरा से रोग, कोरोना का जो कोण रोग आज गुलबर्गा मा पाणी पड़न सारी प्रवाहती लोक परेशानी वेरेचा। आज मरियम्मा, सेवाभाया, याडी अंबा भवानी कन हम प्रार्थना कराचा कि सारी जगत्तेन अतरा वर्षेती संभाळते आमेलेचो, आंग भी तमार एक छेंडी मा सारी गोर समाजेन, सारी कोर गोरून संभाळेन रकाड़े करन आज ये तमार बंजारा, कर्नाटक ऑल इंडिया बंजारा संदेशेर वडी ती संदेश देरोचु कि अज्जे कोणा सारी भारत देशेर गोरमाटी से समाजेन लोकुन हरोभरो रकाड़िये करन तमार मुखांतर एक संदेश देरोचु। जय गोर, जय सेवालाल। जय सेवा। तम एक दिवा देखो चुका को भ्या। जय सेवालाल। हाँ। म बसरेड्डी नायक, चितापुर तालुका, TPS member छु। आपण एक गुलबर्गा डिस्ट्रिक्ट माई विश्व हिंदू परिषद माई आपण से समाजेर युवक लोक, से मित्र लोक भळताणी ई आयुध पूजा करे जो घण खुशीर वात छ। ई परंपरा पहिला ती चालती आमेली छ। ई जी हनु चालती रेणु और आसु सेम धन्यवाद। अब आप जो वो भाई सतीश चव्हाण भ्या काय दो दी वाते करो भ्या। ज्योति माते, ज्योति माते। राम राम चक्केन। आज ही काय हम आयुध पूजान आमेलेचा येत। ही एक मोटो पूजा हमार हिंदू सनातन धर्म में ये पूजा हाँ, अनुवाद, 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 हाँ। ही पूजा कोई पिसावाळ, कोई गरीब, कोई मोटो करेर का, कतरा को लोक उपास निरंकार नऊ दाड़ देवी सारू बना पाणी खायरो, नूण खायरो, मरचा खायरो, बना ई चक छोड़न देवी सारू वो मान्य रखच, वो प्रेयर करच। सो असो ई आयुध पूजे आज हम गुलबर्गा में हिंदू परिषद और बजरंग दळे वडी ती हम आयोजन किदे ते। नेतृत्व सागर, हम चक भळन चक काल राते ती हम चक थे ते। पाणी पड़रो तो आज चारी वडी अतिवृष्टि अनावृष्टि छ। आज हमार याडी बाप का, हमार डोगडोकरा का खेड़ा म नदी बाजू म पोसामेले छ। ओज आज घण कष्टेम लोक आदे लोक छ। याडी वनुन अतरा सरळेती वनुन जीवन सहकार करनु का पाप का काळ कंटकेती बाहर काढन वनुन जीवन आज सुखीती रेणु केताणी आज चारी वडी हम ये पूजा कररे छ। जो वो में आज हम रोटरी क्लब में भी पूजा किदे छ। ये पूजा न पूरा लोक एमे उकळ उपास छ, कोई मान्यता रकाड में छ, कोई बना चप्पल घालेर छ। असो एक भावनात्मक आपण पूजा हिंदू धर्मेम छ, सनातन धर्मेम छ, ई घण हमुन खुशी वात छ। ये धर्मे सारू ई पूजा कतो एक शिस्त, केनी आचो, केनी बला केर छे, केनी खोटो केर छे, ई धर्म ते हम पालते आरे छा। अन हनु भी हंग चालते जामा सके तो ये आज म गोर बंजारम कतरा आज गुलबर्गाम और कतरा भी लोग देख रहे छो, उन्होंने हमार वडी ती तमनु सुख शांति देवी देद, तमार हर आशा आकांक्षा पूरा करेद और समाज हानोज ऊंचो रेद केतानी। वो मात्र शास्त्री जार तुम्ही जमा चलाओ, आपण एक घोषणा मारो छे बन, आपण गोरमाटी तुरत्या। तू लाइव करके बात चालू है। हाँ, हाँ, हाँ। उठो, उठो सब लोग। उधर घोषणा करेंगे, माता शास्त्री जय। कंटिन्यू करना होगा बात। ए, कृष्णा नाही। ए, कृष्णा की बात कर रहा है। कृष्णा, ये आपण गोरमाटी दिखा। हाँ। ए, लार काईच, लार काईच नाम। आज पलकेर वात मलकेम केते हुए जो मला कलबुर्गी, कलबुर्गी में आपण जो गोर भाई छ, जो अरविंद चव्हाण, अरविंद चव्हाण कांबार जो विश्व हिंदू परिषद कांबार जो शाल घालन, जो आपण हिंदू धर्मेर जो टोपी घालन कांबार सन्मान करेच, ओनु कांबार आपण जो सागर हिंदू हनुज कांबार हाते माई तलवार देरोच, का कतो हिम्मतेती रेणो। एक बार आपण अरविंद चव्हाण कांबार MLA वेणु भी आशीर्वाद देरोच। आपण सागर हिंदू जो चितापूर क्षेत्रेती हुबे रेणु हम भी प्रार्थना मांगाचा। आचो वेणु सेन जय सेवालाल। जय सेवालाल, नमस्कार। है, तलवार है, क्रॉस है, है, हेट करणो, हेट थोड़ा। हाँ, है, हाँ, है ना फोटो। हाँ। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो भारत माता की जय। बोलो भारत माता की जय। बोलो बजरंग बली की जय। बोलो बजरंग बली की जय। हाँ, बस। का रे, मोबाईल चेंज कर नी।